Ha ka jingpyrshang ban pynkup bor bad ban wanrah ka bha ka miat ïa ki kynthei bad ban ïoh jingtip shaphang ki jingeh kiba ki mad, ha ka janmiet jong ka 7 tarik u Nailar 2025, na ka liang ka Vijaya Kishore Rahatkar, ka chairperson jong ka National Commission for Women, NCW, ka la wan ban ïuh kjat sha Shillong ryngkat ka Kong Delina Khongdup kaba dei ka dkhot jong katei ka commission. Ha ka jingpoi ka chairperson ha Pinewood Hotel Shillong, la pdiang sngewbha ïa ka da ka Kong Arina Hynñiewta, State President ka Meghalaya Mahila Morcha BJP, ha ryngkat ka jingïadon lang u Gagan Jain, u President ka BJP Minority Morcha, ki ophisar ka tnat Social Welfare bad Meghalaya State Commission for Women, nalor kiwei kiwei. Ka chairperson la khmih lynti ba kan pynlong ïa ki jingïalang ïathir jingmut ban ïada ïa ki kynthei na ki kam ban beiñ bad ki kam thombor bad ki ophisar sorkar jylla, ki dkhot na ka State Commission bad kiwei kiwei pat. Social welfare. Thank you. आज तो मेरा national women commission के चेयरपर्सन के नाते यहाँ पर आज पहली बार आना हुआ है, शिलोंग में आना हुआ है और मैं बहुत खुश हूँ कि शिलोंग के, मेघालय के सभी मेरे भाई बहनों को बात करने का मुझे सौभाग्य यहाँ पे मिल रहा है। मैं कल यहाँ पे रहूँगी, कल मैं तीन चार कार्यक्रम यहाँ पे करूँगी, जो कि मैं चीफ सेक्रेटरी उनको मिलूँगी, मैं माननीय राज्यपाल महोदय जी को मिलूँगी और उसी के साथ साथ national women commission का आर्टिफिशियल इंटेलिजेंस के ऊपर एक प्रोग्राम है, वो भी मैं कल यहाँ पे करूँगी। अभी हम देखते हैं कि महिलाओं के बारे में अनेक केसेस अभी आने लगी है और अभी भी हम ये देखते हैं कि कितनी बार महिलाओं का, उनको बहुत तकलीफ होती है, उनका हरासमेंट होता है। इसको रोकने के लिए सभी ने मिलके प्रयास करने की बहुत ज़रूरत है। हमारे पास महिलाओं के रक्षा के लिए बहुत अच्छे कानून हैं। इस कानून का प्रभावी अमल करना, ये सभी सिस्टम का काम होता है। वो सरकार का भी काम होता है, वो पुलिस का भी काम होता है, पर उसके साथ साथ सोसाइटी का भी काम होता है कि सोसाइटी भी ये देखे कि महिलाओं के साथ डिस्क्रिमिनेशन ना हो। तो ये सभी ने मिलके काम करने की ज़रूरत है। मुझे लगता है कि जहाँ जहाँ ये मिलकर काम होता है तो वहाँ अपने आप में महिलाओं के बारे में जो भी केसेस होती है वो कम होती है। बट अगर ये मिलके काम नहीं होता है तो फिर केसेस बढ़ भी जाती है। हमें सभी को मिलकर इसके खिलाफ काम करने का प्रयास करना चाहिए। अभी 40-42 हज़ार कंप्लेंट्स बाकी है, बट ये ऑनगोइंग चलती रहती है कि कंप्लेंट्स आती है, उसको हम दुरुस्त करते हैं, वो सॉल्व भी करते हैं, फिर नई भी कंप्लेंट आती है। पर काफ़ी अच्छे तरीके से हम महिलाओं के साथ न्याय देने के लिए हम प्रयास करते हैं। राष्ट्रीय महिला आयोग की एक खुली जनसुनवाई होती है, राष्ट्रीय महिला आयोग आपके द्वार। जहाँ जहाँ हमारे पास बहुत ज़्यादा केसेस है, वहाँ पे खुद कमीशन जाता है वहाँ की महिलाओं को मिलने के लिए और उनके केसेस की जनसुनवाई होती है, तो उनको तुरंत त्वरित न्याय मिल जाता है। मेघालय से वैसे कमीशन के पास बहुत ज़्यादा केस नहीं है, पर जो भी केसेस आती है हम उसको तुरंत सॉल्व करने का प्रयास करते हैं। और इसके साथ साथ मेघालय में खुद मेघालय स्टेट का भी अपना कमीशन है, तो वो कमीशन भी काम करता है, तो फिर केसेस सॉल्व होने में मदद होती है। Haba thied, peit bha ïa ki shap, ka shap plus F. Ka plus F? Ha ka bam ba ngi bam, duna kiei kiei kiba tei ïa ka met. Namar kata, haba thied u atta, u khaw, ka mluh, ka umphniang, ka dud, peit ïa ka shap plus F ha ka jingsop. Ïa ki nutrient kum ki vitamin bad ka iron la ai khyndiat bad da kaba thaw bha. Kam ktah ïa ka dur jong ki marbam, ka jingmad lane ka rukom shet ïa ki. Balei hi ban ai kita? Ka don kawei ka jingmyntoi ba kongsan. Ka koit ka khiah. Ka nutrition ba kham bha, ka jingim ba kham bha. Pyndonkam da ki marbam ba don ka shap plus F mynta ka sngi. La wanrah sha phi lyngba ka office jong Commissionerate of Food Safety, Meghalaya.